वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। आई बारू बब्बी तू हो बंगाल से हो नाचे। आई बारू बब्बी तू हो बंगाल से हो नाचे। कोमरिया कमसिन तोर उमरियो लागे काचे। कोई को खेवैया माटे खेले तोरा नाव में। आ गइलु जिला छा गइलु जिला आ गइलु जिला मोती हरिया हो सोहनी जी के गाँव में। आ गइलु जिला मोती हरिया हो यादव जी के गाँव में। आ गइलु जिला मोती हरिया हो बबुआन जी के गाँव में। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। देखी के तू हजर जवानी आवे मुंह में पानी। बच के तू रहिए छोड़ी ना तो कली के हुमन मानी। अरे बुझाता देखी के तू हजर जवानी आवे मुंह में पानी। बच के तू रहिए छोड़ी ना तो कली के हुमन मानी। किस लेके भागी कोनो बाटे यही गाँव में। आ गइलु जिला छा गइलु जिला आ गइलु जिला मोती हरिया हो सोहनी जी के गाँव में। आ गइलु जिला मोती हरिया हो यादव जी के गाँव में। आ गइलु जिला मोती हरिया हो बबुआन जी के गाँव में। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। प्रेमी इंदल के ध्यान बात कटोरी जैसन ढोड़ी पके हु कहिया जो नीचे के हु मंगताटे बोरी पोहा रे सुना। प्रेमी इंदल के ध्यान बात कटोरी जैसन ढोड़ी पके हु कहिया जो नीचे के हु मंगताटे बोरी पो। राइटर परवेश के रहेलु दबाव में। आ गइलु जिला छा गइलु जिला आ गइलु जिला मोती हरिया हो सोहनी जी के